जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हेवय दोपहर के, तो मैं ह जेन हे बैठे रहे, तो मोर बाबू ह जेन हे ना ड्राइंग बनात रहिस हे छोटे ह, ये देखव, अउ मस्ती करत हे। ओकर पापा आके पीछे से कुछ भी काम करत रहिथे, तो ओह जेन हे ना ऐसे ही करथे। तो देखव, अउ ओह बतावत हे आप मन ला कि कैसे ड्राइंग बनावत हे तेला, का चीज बर। का बनात हच? Drawing project. Project? हाँ। अच्छा, दिखा, पैर हे, हटा तो। ये का ए? घड़ी। घड़ी? देखो संगवारी हो, कितना सुंदर से मोर छोटे बेटा ह जेन हेवय घड़ी बनाए हे। अउ ये ह, ये सब के नाम बता, ये सब के नाम बता। ऑगी, ओलिविया, ये का ए, ये का ए? कॉकरोच। कॉकरोच। ये ह? ओली। और ये ह? ऑगी। देखो, नाम भी लिखे हे ना, नाम भी लिखे हे। अउ ये छोटे वाले का ए? वो भी कॉकरोच। कॉकरोच, मतलब इखर मन के जो कार्टून आत रहिस हे ना, वो कार्टून ला पूरा ये जेन हे ड्राइंग करके बनाए हे, अउ पूरा हाथ से बनाए हे। देख सकते हो आप मन ह, बहुत सुंदर ड्राइंग करथे ये ह। अउ स्कूल में जेन हे ना, प्रोजेक्ट में ये ह देही, है ना? हाँ। सर मैडम मन बोले ही? हाँ। बनाए ला। तो ये बनात रहिस हे, लेकिन मैं थोड़ा से बनाते समय नहीं दिखा पाए। अभी जेन हे मैं देखे हूँ। अउ ये रोज रोज जेन हे अपन अच्छा अच्छा कुछ ना कुछ ड्राइंग करत रहिथे। कलर पेंसिल दिखा, ये देखो, एखर में ना बहुत सारा सामान जेन हे देखो, देखो, एला देखा होय, बस एखर यही काम रहिथे, है ना। पेपर ठीक कर दे बेटा, रख दे। तो अच्छा लगिस ना संगवारी हो, कुछ ना कुछ लइका मन जेन हे काम करत रहिथे, तो ठीक लगथे। तो चलो फिर बताओ कमेंट करके, है ना। तो ये देखे संगवारी हो, ओमा जेन हे ना, कार्टून मन में जेन हे कलर लगाथे, जैसे जैसे मन के कलर दिखथे वैसे वैसे जेन हे एमा कलर लगावत हवय, अउ बहुत सुंदर दिखत हे। अउ ये जेन हेवय ना, वो जो बड़े ऑगी बोलथे, मोला तो समझ में नहीं आय, लेकिन ये कार्टून मन जब आत रहिस ना, तो बहुत ही अच्छा लगत रहिस। लइका मन जेन हे दिन भर एला देखे, तो ये मन के नाम ला जेन हे बतावत हे अउ लिखे भी हे, आप मन देखो। अउ हाथ इतना अच्छा से एखर पेंटिंग होथे। अभी जेन हे ह छठवीं क्लास में ही हवय, तो देख सकथो आप मन ह कितना सुंदर से जेन हे नाम भी लिखे हे अउ ड्राइंग भी करे हे, बहुत अच्छा लगथे। अउ आप मन एखर कलाकारी ला भी देखे हव, कई बार जेन हे ट्रैक्टर भी बनाए हे, हाईवा बनाए हे, बहुत अच्छा अच्छा से दिखथे। तो देख सकथो आप मन ह पूरा तैयार करके आप मन ल दिखाथे। तो चलो संगवारी हो, शाम के समय आप मन से जेन हे मैं ह बात करत। तो संगवारी हो, अभी होवत हेवय शाम के बेरा, अउ मैं जेन हे हाथ पैर धो के बढ़िया से घर के काम ला जेन हे कर लिए हव। पूरा घर ला जेन हे बोरा से मैं साफ करे हव, काबर कि गुरुवार ए अगहन के, एखर वजह से। अउ बर्तन वर्तन तो बढ़िया से धोआ गे हवय, चाय वाय सब पी लिए हे। अब मोर जेन हे शाम के पूजा के समय हे, आज लास्ट गुरुवार ए अगहन के, तो मन ह थोड़ा से विचलित लगत हे, काबर कि हमन जब पूजा पाठ करत रहिथन ना, तो एक प्रकार से जेन हे मन म श्रद्धा भाव जाग रहिथे संगवारी हो। दिवाली म तो हमन एक दिन के पूजा करथन, लेकिन त एक आदत से बन रहिथे संगवारी हो। तो चलो फिर, अगहन के महीना हमर तो ऐसे ही निकल गया पूजा पाठ म। अउ मोर पूजा पाठ ह जेन हे हरियाली से लेके जेन हवय पूरा महाशिवरात्रि अउ चैत्र नवरात्रि तक जेन हवय चलथे संगवारी हो। प्रतिदिन के पूजा पाठ के अलावा जेन हे हर व्रत त्योहार ला जेन हे मैं ह समय बिल्कुल निकाल के करथव। तो देख सकथव आप मन ह ये जगह चावल दाल सब जेन हे मैं ह साफ करके रख दिए हव, पूजा होही तो मोर परिवार के मन जेन हे खाही ऐसे करके। अउ संगे संग म जेन हे घर के काम करत हव संगवारी, संग म जेन हे वह रोज यूट्यूब म वीडियो डाले के कोशिश करत हव। एखर अलावा जेन हे बहुत सारा काम भी हवय। तो चलो फिर मैं आज के उद्यापन विधि जेन हवय तो करबो चाही, लेकिन आज जेन हे मैं ह माता रानी के जेन हे आसन ला थोड़ा से खिसकाहव शाम के पूजा पाठ करे के बाद। अउ का का चढ़ाहव आप मन ला जरूर दिखाहव, तो मोर वीडियो म आप मन ह बने रहिहो। अउ अच्छा लगही तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करे करव, लाइक भी कर दे करव, कमेंट करके मोला बताए करव कि कैसे लगथे मोर विचार, मोर बात आप मन ला समझ आथे कि नहीं आय, आप मन जरूर बताए करव। तो चला फिर मैं ह जेन हवय अभी पान तोड़े हव, फूल तोड़े हव, दूबी तोड़े हव, अउ जितना भी सुहाग के सामान, मतलब हमर जतका सुविधा, जितना हमर मन के पास बजट होथे संगवारी, उतना हमन माता ला चढ़ा सकथन। तो मैं ह जेन हे कतना कन चढ़ावत हव, आप मन ह देखियो, तो बने रहिहो वीडियो म। चलो संगवारी हो, चलथन हमन ह घर में, अउ आप मन ला दिखात हव मैं ह। अउ आज जेन हे हमर यहाँ के ना बाजार हवय, अउ एती बर जेन हे लइका मन ह खेलत रहिस। रहिथे स्कूल के ग्राउंड म। तो बाजार के भी आप मन ला जेन हवय आवाज आत होही। तो चला फिर लेके चलत हंव आप मन ला। तो ये देखो संगवारी हो, मैं जेन हवय ना चढ़ाए बर सिंगार के सामान लिए हंव, ओमा जेन हे साड़ी भी हवय अउ 21 रुपये जेन हवय हमला अउ जेन हे देना चाही। चाहे तो आप 11 रुपये दे सकत हो, 21 रुपये, 51 रुपये, जैसे आपके पास जेन हे सुविधा वैसे। अउ एमा जेन हे मैं ह चूड़ी, बिंदी अउ महाउर, सिंदूर, मेहंदी, नेल पॉलिश, ये सब जेन हे मैं ह लिए हंव चढ़ाए बर माता लक्ष्मी ला। तो चलो फिर मैं ह जेन हे सब ला इकट्ठा कर लेत हंव अउ प्रसाद भी मैं ह बना के तैयार कर चुकी हंव। तो शाम के पूजा जेन हे मोर शुरू हो गए हे। अउ ये लास्ट पूजा हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे कि महीना भर जेन हवय माता लक्ष्मी नारायण के जेन हे मैं सेवा करे हंव, अउ आज जेन हवय ओखर लास्ट गुरुवार हे। तो बढ़िया से हमला मन म श्रद्धा भाव रख के अउ जो भी हमर से त्रुटि हो गए होही, माता लक्ष्मी अउ भगवान श्री नारायण जेन हे हमर गलती ला जेन हे क्षमा करही, काबर कि हमर पास जतका श्रद्धा होथे संगवारी हो, शक्ति होथे, बुद्धि होथे, वही अनुसार जेन हे हमन ह भगवान के गान ला करथन, ओकर प्रार्थना करथन, स्तुति करथन। तो जितना भी फूल पान हे वो सब ला मैं ह बढ़िया से चढ़ा देथंव। ये देखव आप मन ह, अउ मैं यही प्रकार से जेन हे पूजा पाठ करथंव, जो भी हे आप मन ला दिखाथंव संगवारी हो। एमा हमर मन के जीवन म जेन हवय कुछ करे के इच्छा होथे तो वो परमात्मा जेन हे पूरा जरूर करथे। अगर हमर पास म इच्छा शक्ति हे, श्रद्धा हे, भाव हे तो परमात्मा जरूर हमर तक पहुँचथे। ऐसे बात नहीं है कि हमन परमात्मा तक पहुँचत हन तो परमात्मा ला भी हमर पास म आए ल पड़थे। अउ ये मैं ह गारंटी के साथ आप मन ला कह सकथंव संगवारी हो, जो भी हो, जो भी जाति धर्म के हो, आप सब अपन देवी देवता ला जेन हे अच्छा से उनकर पूजा प्रतिष्ठा जरूर करो। ये नहीं कि दूसर मन करत हे त हमू मन ऐसे देख के करो, जैसे आपके परिवार अउ आप ला जेन हे सामर्थ्य हो, वो प्रकार से आप मन ह पूजा पाठ करो। तो माता लक्ष्मी अउ भगवान नारायण के पूजा पाठ, गौरी गणेश के करे के बाद फिर मैं ह जेन हवय प्रसाद भी चढ़ा दी अउ ये जगह मैं ह जितना भी सामग्री हे वो सब सामग्री ला जेन हे ये दे अर्पण कर दी, माता लक्ष्मी स्वीकार करिहव। जो भी हमर से गलती होय होहय ये एक महीना में, ओला क्षमा करव, ऐसे करके फिर जेन हे मैं ह आरती जेन हे कर देथंव माता लक्ष्मी नारायण के। तो आज जेन हवय मन ह थोड़ा सी दुख लगत हे संगवारी हो, काबर कि एक एक महीना माता के सेवा करे हवन भगवान के। तो चला फिर पूजा पाठ जेन हे मोर अच्छा से हो गए हे, फिर मिलत हे। तो ये संगवारी हो, मोर पूजा पाठ जेन हे हो गए माता रानी लक्ष्मी नारायण स्वामी के। तो देख सकत हो आप मन ह, अब माता लक्ष्मी जेन हे आप सबके जीवन में भी सुख समृद्धि लेके आए, यही कामना हे संगवारी हो। अउ अगहन के गुरुवार के जेन हे आज समाप्ति हो गए। तो चलो फिर माता से हमन आशीर्वाद ले लेथन अपन घर परिवार सुख समृद्धि के लिए, अपन मनोकामना पूरा करे बर, अउ माता हमेशा सबकी मनोकामना जेन हे पूरा करे। तो आज के वीडियो जेन हे मैं यहीं पे समाप्त करत हव संगवारी हो। सब चीज जेन हे मैं चढ़ा दिए हव, अउ ओखर बाद फिर मैं ह आज के वीडियो ला यहीं में समाप्त करत हव। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता लक्ष्मी।